जय जोहार संगवारी हो, मैं गीता अपन चैनल सीजी देसी लाइफ स्टाइल में आप मन के स्वागत करत हों संगवारी। तो आज हे जन्माष्टमी अउ आज हमन बनाथन अपन कान्हा जी बर पंजरी। त संगवारी हो, सामान देख लो एमा के। ये देखो धनिया हरे, घर के धनिया हरे संगवारी हो, एला कुटवा के पिसवाए हन एला। अब ये हरे एक कटोरी धनिया, तो एमा आधा कटोरी शक्कर लगही। अब ये घर के घी हरे संगवारी हो, मैं घी के वीडियो भी बनाए हूँ, आप मन देख लू ओला। तो चलो हमन बनाथन अब कढ़ाई में एला। घी ला डाल रहे हन संगवारी हो, देख सकथो आप मन ह। तो एमा जतके अच्छा घी डालहू संगवारी हो, हमर जो पंजरी हे वो बहुत ही अच्छा से बनही हमर मन के जो पंजरी ह। तो घी ह गरम होही, ओखर जस्ट बाद हमन डालबो अपन ये धनिया के पाउडर ला। घी ह हमर गरम हो गे संगवारी हो, अब मैं एमा डालहूँ धनिया के पाउडर ला। त एला हमन ला सुनहरा होन तक हमन ला भूनना हे संगवारी हो। अभी एला बस डाले हन, थोड़ा से हल्का से खुशबू आही ना, का बोलथे धनिया के, त ओखर बाद हमन डालबो एमा शक्कर ला। बहुत ही सिंपल प्रोसेस हे संगवारी हो, बहुत ही सरल तरीका हे बनाए के। अउ पंजरी हा कान्हा जी के बहुत ही फेवरेट, का बोलथे, प्रसाद हरे, है ना। तो देखत रहो एला। त एमा देखो संगवारी हो, धुआं उड़त हे एमा, तो मतलब ये अच्छा से भुंजा गे। अब एमा डालबो हमन ह अपन शक्कर ला। शक्कर डालत हन, भुंजा गे हे तो देख सकथो, है ना। जतना मीठा आप मन डालना चाहो डाल सकथो। वैसे भी एक कटोरी धनिया म आधा कटोरी शक्कर ठीक होही संगवारी हो, ज़्यादा उतना डाले के जरूरत नहीं पड़े। तो एला मिला लेथन सबो ला। कितना बढ़िया से हमर ये तैयार हो गे संगवारी हो पंजरी ह। अब एला हमन ह प्लेट में निकाल के दिखात हव मैं आप मन ला। त देख सकथो संगवारी हो, हमर पंजरी ह तैयार हो गे हे। अउ ये हरे संगवारी हो, हमर बच्चा मन बनाए हे एला, ओखर कंपटीशन रहिस त कितना बढ़िया से मटका ला सजाए हे संगवारी हो, देख सकथो, है ना। बहुत ही सुंदर मेहनत करे हे हमर बच्चा मन ह, बहुत ही अच्छा बने हे। हाँ, प्राइज भी मिले हे हमन ला, बहुत ही अच्छा। अउ ये देख सकथो संगवारी हो, पंजरी बन के तैयार हो गे हे। अउ पंजरी म मिश्री बिल्कुल से डालू संगवारी हो, मिश्री हमर कान्हा जी ला बहुत ही पसंद हे, बहुत ही पसंद हे। अउ ये का बोलथे, अब ये तुलसी के पत्ता हरे संगवारी हो, एला जरूर से डालहू कान्हा जी के भोग म। एखर बिना हमर कान्हा जी के भोग ह अधूरा रहिथे। तो मैं ह विदा लेवत हव संगवारी हो। तो अगर मोर बोली में अगर कोई भी भूल चूक हो जथे संगवारी, तो आप मन ह ओखर क्षमा करू संगवारी हो। मोला कुछ बोले नइ आए, अपन परिवार के जैसे मैं ह बात करत हव आप मन से। तो ठीक है संगवारी हो, विदा लेवत हव। जन्माष्टमी के आप मन ला बहुत बहुत बधाई। अउ एला जरूर से बनाओ संगवारी हो, बहुत ही फेवरेट है हमर कान्हा जी के। तो मैं विदा लेवत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।